नमस्कार, मेरा नाम अमित शर्मा ऐ। मैं वार्ड नंबर 12 दा कांग्रेस पार्टी दी तरफ दा चुनाव लड़ा ना। मैं वार्ड नंबर 12 दे सारे लोकें अग्गें हत्थ जोड़ियै विनती करना कि वार्ड नंबर 12 दे सारे लोक मेरी सपोर्ट करन, सारे लोक मिगी प्यार देन और अपने खूब सारे वोट जेह्ड़े तुस मिगी देओ। मैं तुंदे अग्गें विनती करना और तुंदे अग्गें प्रॉमिस करना तुंदे कन्नै कि अगर तुस लोक मिगी जितांदे ओ ते मैं वार्ड नंबर 12 दी तरक्की लेई, वार्ड नंबर 12 दी बेहतरी लेई ज्यादा कोला ज्यादा कम्म करने दी कोशिश करगा। मैं तुंदे सारें कन्नै एह् वादा करना कि अगर तुस वार्ड नंबर 12 बिचों मिगी जितांदे ओ ते सब तों पैह्ले जेह्ड़ी ऐ वार्ड नंबर 12 दी रेजिडेंट वार्ड कमेटी जेह्ड़ी गठित कीती जाग, बनाई जाग, जेह्दे बिच वार्ड नंबर 12 दे हर वर्ग दे, हर कम्युनिटी दे लोक मैंबर होङन और ओह् कमेटी जेह्ड़ी ऐ ओह् डिसाइड करग कि वार्ड नंबर 12 बिच जेह्ड़े बी कम्म लाए जाङन, ओह् कमेटी डिसाइड करग कि प्रायोरिटी बेसिस उप्पर केह्ड़े कम्म कीते जाङन। दूआ, मैं तुंदे कन्नै सारें गी एह् दस्सना चाह्न्नां कि इक फैसला जेह्ड़ा असें सोचे दा, मन बिच अपने रक्खे दा कि जित्तने दे बाद हर घर दे बाह्र इक नेम प्लेट लगाई जाग, जेह्दे बिच पूरी family the detail, head of the family plus family members the detail plus house number जेह्ड़ा लिखेआ जाग ओह्दे उप्पर, ताकि कुसै गी कुसै दा घर तुप्पने दी मुश्कल निं आग। त्रीया, मैं तुसें एह् चीज आखना चाह्न्नां कि रियासी बिच रेह्ड़ी फड़ियें आह्ले दा बड़ा ज्यादा इशू ऐ। एह् मैं तुसें सारे टाउन दे लोकें गी, नौजवानें, बेरोजगार जिन्ने बी साढ़े नौजवान न, उ'नेंगी वादा करना उं'दे कन्नै कि प्रायोरिटी बेसिस उप्पर उ'नें लोकें गी जेह्ड़े रेह्ड़ी दे लाइसेंस दित्ते जाङन और टाउन दे लोकें गी पैह्ली प्रायोरिटी दित्ती जाग ते बाह्र दे लोकें गी ओह्दे बाद प्रायोरिटी दित्ती जाग। पैह्ले अस टाउन दे लोकें लेई जेह्ड़ी ऐ उं'दे मसले हल करगे। चौथा, मैं तुसें एह् चीज आखना चाह्न्नां कि हून तुं'दे कोल बड़े सारे लोकें आना जेह्ड़े धर्म दे नांऽ पर बंडदे जां जात पात दे नांऽ पर बंडदे, इस करियै उं'दी गल्लें बिच नेईं आनी ऐ। तुसें अपने दमाग दा इस्तेमाल करना, मत दा दान ऐ, मते दा इस्तेमाल करना ते स्हेई कैंडिडेट गी, साफ छवि दे कैंडिडेट गी जेह्ड़ा तुं'दे लोकें दे कम्म करी सकग, जिसी अपना लालच नेईं होग, उ'नें लोकें जिताएओ। इद्धर उद्धर छलांग लगाने आह्ले लोक जेह्ड़े न, जेह्ड़े अग्गें आनियै कमेटी गी डिस्टर्ब करने आह्ले लोक न, उ'नें लोकें गी वोट ना दिंदे होए अच्छे लोकें गी जिताओ, कांग्रेस पार्टी दे कैंडिडेट्स गी जिताओ। मैं तुं'दे कन्नै वादा करना कि अस तुसें गी इक अच्छी और साफ सुथरी कमेटी देगे जेह्ड़ी लोकें दी बेहतरी लेई, गरीब लोकें लेई कम्म करग। और वार्ड नंबर 12 दा जेह्ड़ा राशन डिपो ऐ, ओह् जि'यां कि कोई आखी गेआ साढ़े वार्ड बिच आनियै कि ओह् IRP चौक च खु'ल्लेआ जाग, मैं तुसें एह् चीज आखना कि वार्ड नंबर 12 दा जेह्ड़ा डिपो होग, ओह् वार्ड नंबर 12 बिच गै खु'ल्लग। इस करियै धर्म दे नांऽ पर नेईं बंडोना, जात पात दे नांऽ पर नेईं बंडोना, डेवलपमेंट दे नांऽ पर तुस वोट देओ, डेवलपमेंट करवाने आह्ले आदमी वोट देओ। जिनें लोकें 4 साल बिच किश निं कीता, उ'नें अग्गें बी कुछ निं करना। इस करियै उं'दे लोकें कोलू बचो, अच्छे लोकें गी वोट देओ। और मैं तुं'दे सारे कन्नै प्रॉमिस करना कि अगर रियासी च कांग्रेस पार्टी दी म्युनिसिपैलिटी बनदी ऐ ते अस गरीबें लोकें लेई, गरीब लोकें दी बेहतरी लेई कम्म करगे। BPL ration card जिंदे लोकें दे डिजर्विंग लोक न, उं'दे BPL ration card बनवागे और जेह्ड़े BPL परिवार न जिंदे बिजली दे बिल बड़े ज्यादा आंदे न, उं'दे बिजली दे बिल बिच बी अस कटौती करवागे, क्योंकि BPL आह्लें गी जेह्ड़ी ऐ गौरमेंट दी तरफ दा रियायत होंदी ऐ, ओह् कन्नै होइयै अस तुसें लोकें गी रियायत करवागे। अच्छे लोकें गी वोट देओ, अच्छे कैंडिडेट्स गी वोट देओ और रियासी दी बेहतरी लेई वोट देओ। जय हिंद, जय भारत।